थिया ॾिसूं पिया मीडिया ते। बाक़ी माना हे बनाइण जे फ़ाइदे हिन में फ़ाइदा न आहिनि। मथे जबल बनाए जिते डैम बनाइण जी जॻह आहे उन्ही खे मथे चाढ़ीनि जेका असुलु माना उन जा मोह। हाणे हिते ऐं बनाईंदा त हिते त आसपास माना कारोबार फार्मनि मालनि ॻोठनि खुलियूं जॻहियूं खुला पाणी आहिनि। हमेशह उन जो अचण वञण जो मोह बंदि कंदे त उहो ज़ाहिरी नुक़सानु ई कंदो न, फ़ाइदो त कोन्ह कंदो। जेका उन जा अॻे हमेशह खां उन जो पाणी निकाल आहे उहो छॾे ॾींदो, उहो पाणी पंहिंजे मज़े सां निकिरी हलियो वञे त हेॾी वॾी शामतनि में छो माण्हू पोइ। डैम गाजन ॻोठ जो हथ थी राति जो टोड़ियो वियो ऐं अला तो ने शहबाज ॻोठ सिपराई ऐं अला तो ने किथे मलेर में इन पाणी वियो ऐं इन जेको नुक़सानु सादी टोन इहे सभु इलाइक़ा जेके हिन ई डैम जेको इन नुक़सानु कयो। इहे गाजन ॻोठ डैम सां हथ थी राति जो डैम फाड़ियो वियो ऐं इन गवर्नमेंट खे पुछा कजे त हीउ डैम हिते कीअं मंज़ूरु थियो ऐं कीअं हिते आयो, जॾहिं इन नुक़सानु ई पहिरीं बि नुक़सानु थियो पोइ हिते डैम छा लाइ बनायूं। करोड़ी रुपया आहे फंड वठी खाधो बनायूं पाणी ऐं टोड़ियूं पाण हथ थी। न छाजे करे टोड़ियो हिननि जो टोड़ण जो बाबा इन चओ त बाबा हीउ ॻोठ असांजो जेको ॻोठ इहो हुन अंदरि पाणी ईंदो डैम फाटंदो हुन पासे, ठीकु आहे न, ऐं हुन पासे पाणी कोन फाटो ऐं हिन पासे हथ थी पाड़ियो हुई न। ऐं हीअ असांजा जेके ॻोठनि ॿियनि ऐं इन जो जेको सन जेको असांजे राधे ॻोठ गाजन ॻोठ इन सभिनी सन जेके ॻोठनि असीं ग़रीब मिस्किन माण्हू पाण ज़मीनदार आहियूं। इन असांजो हेतिरे सालनि खां न बारिश न ॿियो न को असांजो सुकी आहिनि खूह ॿियो, इन लाइ करे ग़रीबी लाइ करे हीअ डैम बनायूं त इन ज़मीनदारी खुई पाणी सन अचे, इन बावजूदि वरी टोड़े छॾियूं। हाणे केरु ज़िम्मेदार आहे? एॾो नुक़सानु थियो गवर्नमेंट जो ऐं इन शहबाज ॻोठ जो ऐं अला जो सादी टोन जो नुक़सानु थियो, घर टोड़ी आहिनि, कंहिंजा बचा लुड़ी आहिनि, कंहिंजा हर चीज़ तबाह थी वई आहे। हाणे ॿुधाए इन नुक़सानु केरु कंदो? हेतिरो नुक़सानु थियो। साईं तव्हां कुझु नाला ॿुधाईंदा जन टोड़ियो आहे? जी नाला इहो ॿुधाईंदा गाजन ॻोठ अला तो रसूल बश के अला तो नाकिन नालो लाल बश इहो ऐं अला तो हाजी मंज़ूर ऐं ज़फ़र अमीदला इन टोड़ियो गाजन ॻोठ आहे। ऐं असां ॿुधो असां ॾिठो कोन्हे, इहो ॿुधोसीं त टोड़ियो इन राति जो। साईं अवां इन इलाइक़े में रहो था, इन डैम जे हक़ीक़तनि खां केतिरा वाक़िफ़ आहियो जो इन खे टोड़ियो वियो आहे हथ सां? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं उर्दू तो ॻाल्हायां। मैंने देखा नहीं है, सुना है। मैं बूढ़ा आदमी हूँ, बच्चे लोग आए मेरे को बताया ऐसे ऐसा मसला हुआ है, आप चलें देखें, तो मैंने माजरत की, मैं नहीं किया। बहरहाल ये राधा ॻोठ, ये कोंकर स्टाफ, बगीचा स्टाफ के तमाम आदमियों से, बच्चों से, बूढ़ों से, जवानों से मैंने यही लफ्ज़ सुने हैं जो कि आपने अपनी आँखों से देखे हैं। तो ये सब काम इन्होंने अपने हाथों से किया। बहुत अफसोस से करना पड़ता है कि ये एक यानी कि एक साजिश थी, एक साजिश के तहत सोची साजिश के तहत ये काम किया गया। और मैं इस चीज़ के ऊपर ताज्जुब करता हूँ कि हुकूमत के पास तो हर वसाइल हैं, हर चीज़ है। हुकूमत के पास ख़जाना है, हुकूमत के पास पुलिस है, फौज है, इंजीनियर है, डॉक्टर हैं, हर चीज़ है। मेरे को ताज्जुब इस चीज़ की हुई है कि जब इंडिया पानी छोड़ता है तो ये इंडिया का पानी इनको नज़र आ जाता है, इनको अपने शहर की हकीकत का पानी कहाँ से आ रहा है, ये कैसे हुआ, ये इनको नज़र नहीं आता है। मैं फ़कत इससे आगे और क्या कहूँ, बस अल्लाह ताला से मेरी दुआ है कि अल्लाह ताला सबको हिदायत फरमाए।
और नेक अमल की तौफीक अता फरमाए। साईं मुंहिंजो नालो मोहम्मद अफ़ज़ल कोट मली देवदर। साईं ये चवनि था माना ठेकेदारनि हे बनायूं आहिनि पर हे माना ग़लति बनायूं आहिनि। न इन्ही जो को ज़ख़ीरो आहे न कोई इन्ही का आस पास का बंदि या कोई अहिड़ो माना इहे त हीअ त सॼो ॻोठाणो इलाइक़ो माना हीअ सभु जेका बि आहिनि हे त सभु नुक़सानु कनि था। उनखां बहितर जबलनि जा मोह ॿधनि न जिते ॿधण जूं जॻहियूं आहिनि जिते माग आहिनि उते माना पाणी ज़ख़ीरा कराइनि हुन थधे डैम जो उनजी ख़िदमत माना उनजी माना देखभाल कनि उनखे बनाइनि सीधो तरीक़े सां। साईं आउं इहो पुछंदुसि सिर्फ़ु कि ही किरोड़ रुपयनि जे ख़र्च सां ही तक़रीबन माना बनियो आहे। साईं माना जिन्हनि बि बनाया आहिनि 50 खां 60 एकड़ में ही जेको डैम ठहियल आहे सो इन डैम जा कुझु फ़ाइदा त ज़ाहिर आहे ॻोठाणनि खे इलाइक़े वारनि खे हिन में कहिड़ा फ़ाइदा हूंदा? फ़ाइदा उते आहिनि जिथे माना मथे पाणी बंदि थियनि था उते माना आस पास वारनि खे फ़ाइदा मिलनि था। बाक़ी त इहे ज़मीन सभु ईअं पियूं जेका बि असांजा खूहनि इलाइक़ा आहिनि माना इहे खुलियूं पहिरियां हमेशह खां ज़माननि खां माना इहे चीज़ूं हलियूं आहिनि। न हिन जे टोड़ण जे अमल खे तव्हां बहितर सम्झो? साईं मूं ॿुधी आहे माण्हू ॻाल्हियूं कनि था त हथ सां टोड़ियो वियो पर माना जहिड़ो जुड़ण जो हिसाबु किताबु आहे माना जहिड़े पासे हुनखे टुटणु खपे उन पासे नाहे टुटियो जिथां हुनखे टोड़णो ई न आहे माना टुटी नथी सघे उनजो त विच हू परी पासे हमेशह खां ज़माननि खां बचपन खां असीं ॾिसूं था त उतां विच तां ई पाणी मटे वेंदो। बाक़ी ईअं ॿुधो आहे त डैम माना हीअ टुटो वरी थधे डैम जे नाले सां हीअ डैम हीअ चेक बनाईंदा इन्हनि में पाणी जमा थींदो त ज़ाहिरी आहे माना ॻोठ खे नुक़सानु थींदो न फ़ाइदो त कंहिंखे कोन थो थिए। हे चवंदा असां हीअ ठाहियो आहे हीअ डैम ठाहिया आहिनि कया आहिनि कारीगरी कई आहे हे कया आहिनि इंजीनियरनि हिननि में कहिड़ा फ़ाइदा आहिनि उहो ॾेखारीनि असांखे भला हिते त इहे सदाईं। जी नाज़रीन असां हिन वक़्तु मल्हीर जे इलाइक़े गदाप गाजानकोट जे भरिसां हिकिड़ो 50-60 एकड़नि ते हिकिड़ो डैम ठहियलु आहे गवर्नमेंट जे तरफ़ां पंहिंजो उन डैम में बीठा आहियूं। हिन डैम में हिकिड़ो कतिरो बि तव्हां ॾिसी रहिया आहियो त पाणी जो कोन्हे। इहो इन जे लाइ त हिन डैम खे ॿुधो वियो आहे इलाइक़े वासियुनि इल्ज़ाम आयो आहे त हिते माना कंहिं माना चूंडियल जेके डिस्ट्रिक्ट काउंसिल जा कुझु नुमाइंदा आहिनि उन्हनि हथ सां बि टोड़ाए छॾियो। हिन डैम जे टुटण खां पोइ नुक़सानु इहो थियो जो हीउ पाणी सिधो शहबाज़ ॻोठ सुपर हाईवे ते पहुतो। शहबाज़ ॻोठ सॼे खे टोड़े वियो ऐं उन खां पोइ इहो पाणी क्रॉस करे सुपर हाईवे क्रॉस करे पंहिंजो हलियो वियो आहे सादी टाउन में। सादी टाउन में हिन डैम जे करे वॾो नुक़सानु थी चुको आहे ऐं असां ज़मीनी हक़ीक़तूं ॾिसण जे लाइ कराची शहर खां निकिरी करे हिते पहुतासीं 50 किलोमीटर दूर इलाइक़े में अची पहुतासीं त असीं ज़मीनी हक़ीक़तूं पाण ॾिसूं त हीअ छा आहे। जॾहिं असां ज़मीनी हक़ीक़तूं ॾिठूं त हिन 50-60 एकड़ में पंहिंजो डैम ठहियल उन डैम में हिकिड़ो कतिरो बि पाणी जो कोन्हे ऐं डैम टुटल आहे ऐं हिन पासे ते ॾिसो त हीअ जेको आहे डैम आहे उहो हिन पासे ते टोड़े छॾियऊं। इलाइक़े वासियुनि जो चवणु हो त हीअ डैम जेको आहे त हिन पासे ते टुटण जो सवाल ई पैदा न आहे। जेको डैम टुटे हा त उहो मुंहिंजे खॿे हथ ते टुटे हा छो जो सदाईं उतां माना जहिड़े टाइम कचो हुयो उन टाइम बि ईअं टुटंदो हो। बहरहाल हिते असां अची ॾिठो त हिते माना मूंखे बि इहो महसूसु थियो आहे त वाक़ई हथ सां टोड़ियो वियो आहे। वधीक गवर्नमेंट तहक़ीक़ करे त हेॾो सारे नुक़सान जो ज़िम्मेवार केरु आहे जेको शहबाज़ ॻोठ सईदी टाउन सुपर हाईवे खे हिन डैम जे करे नुक़सानु थियो आहे। या त हिन डैम खे गवर्नमेंट ख़तमु करे छॾे या त हिन जो हिफ़ाज़त करे। जी नाज़रीन असां गाजान डैम कुंकर गदाप जो दौरो कयो जंहिंमें ज़मीनी हक़ीक़तूं ॾिठियूंसीं माण्हुनि खां इलाइक़े वासियुनि खां मौक़े बि वरितोसीं। फारूक भंगवार, सोच टीवी, कराची।